بنا کردن خوش رسمی نخون و خاک غلطیدن خدا رحمت کنندان پاکتا پاک وادا پاک تینت خدا رحمت کنندان پاک تینت خدا رحمت کنندان پاک تینت खुदा साईं उन्हनि माण्हुनि ते वॾी रहमत करे थो जे अहिड़ो रस्तो वठनि था पंहिंजो खून मिटीअ में मिलाए जो पंहिंजे वतन जे आज़ादी जे लाइ मशले सां थी कम अचे ऐं उहो सलो पोखीनि था जंहिं सॼे पोखण सां क़ौमूं आईंदे ज़िंदा थियनि थियूं। हिते टोरी फाटक ते असांजे नौजवान मां केतिरा शहीद थिया ऐं केतिरा जेलनि में पिया अञा ताईं जेलनि में आहिनि। उन्हनि हिकिड़ो अहिड़ो मिसाल क़ाइमु कयो आहे जो बाइस फ़ख्र आहे। उन्हनि सिंध जे आज़ादी जे लाइ जो सलो पोखियो आहे पंहिंजे खून वारे सो इंशाअल्लाह आईंदे हली रंग लाईंदो। इहो हिकिड़ो मुख़्तसिर तादाद आहे माण्हुनि जो ऐं जोशीला घरनि में जोश होश खां घणो आहे ऐं अञा पूरी तरह सां समझी सोचे न रोहनि था न को कदम खणनि था। ॿिए तरफ़ कसीर तादाद माण्हुनि जो उहो आहे जो बक़ौल क़ुरानी आयत जे सुम्मुन बुकुमुन उम्युन फहुम ला यरजऊन अंधा ॿोड़ा गूंगा थी अहिड़े तरफ़ हली रहिया आहिनि जंहिंमें सिंध जो मुस्तक़बिल ऊंधाओ थियण जो इम्कान आहे।